नमस्कार सबके, जय मसीह। फिर से एक बार हमरे मन राउर मन के बीच में एगो नया वीडियो लेसन के लेके आवत है। और ई लेसन में एगो ब्रदर को मोके पूछ रहे कि दादा तो एगो लेसन के बनावे और इस लेसन का मेन टॉपिक है या फिर विषय है, जैसन कोई भी गीत हो गलक और कोई भी गीत में हमारे मन गिटार बजाए लगी और वो गिटार कोड्स कौन कौन सा जाए या फिर वो गाना में कोड्स कौन कौन सा लागे, जैसे कि हमें कैसे पता कर के वो दादा को वीडियो बनाए के लिए रहे। सो ये वीडियो खास वो भाई दादा कर लगन है और सब कर लगन तोरे मन सब कर लगन है। ये वीडियो को ध्यान से देखबा, स्किप ना करबा। तोरे मन स्किप करवा ले कभी भी समझे के नहीं पारबा। वीडियो को तनी छोटका बनाए कर कोशिश करो तो हमें कार्यक्रम बहुत ज़्यादा लंबा हो जाए ना, तो लगन शॉर्ट में ऐसे और मन के बताबो मैं और पूरा तरीका से तो शायद तोरे मन के समझे के लिए नहीं पारबो, फिर भी कुछ नॉलेज तोरे मन के मैं देख ले सकबो जेकर द्वारा तोरे मने तनी मनी आइडिया पाए के ले सकबा कि हाँ ऐसा करो से इस प्रकार से हुई कि नहीं दोस्त में। सो अब हमरे मन ऊपर से पहले हमें मन यदि तोरे मन पहली बार हमरे घर वीडियो के देखे लगे जल्दी से लाइक सब्सक्राइब और कमेंट कर दो और ऐसा करवा ले हमारे जो वीडियो का नोटिफिकेशन आए और उनके पास में कोई जैसे हमारे जल्दी से इसके वीडियो के शुरू करब। सो दोस्त मन आज हमें मन सीखे के लिए जाए लगी इस विषय में से तनिक बातचीत करब, ठीक है दोस्त मन। मैं वीडियो को लंबा नहीं करबो, छोटका में से बना लेगो। और ऊपर से पहले मैं और मुझे बात के लिए चाहो ना, मैं क्रिसमस कर वीडियो भी लाने को लाऊँ तो और मैंने कमेंट करबा और कौन कौन सा गीत कर और उनके कोट्स लगी, फैमिली कोट्स लगी और कौन कौन सा का करे पड़ी नहीं। तो फिलहाल अब 1 वीक बचे, 1 वीक बाद में क्रिसमस पहुँचे को ला है तो मैं क्रिसमस कर वीडियो भी जरूर लानबो और मैं कमेंट करते रहा। और अब हमें आज कर वीडियो के शुरू करब। आज कर मेन विषय है कि जे एगो गीत के लिए लेन और गीत में से हमरे के पता हो के लगन ई मेजर है, ठीक है। ये गीत कर मान ले मैं एगो गीत के शुरुआत कर दूँ। स्तुति आराधना पर जाते हैं। स्तुति आराधना पर जाती है, जैसे मैं आवाज़ कर साथ में कोड के चेंज कर लो, लेकिन मोको पता नहीं रहे मोके कौन सा कोड जाए पड़ी। हाँ लेकिन मोको पता है, पर मैं वो मन लोगन बनाए एगो वीडियो जे मन के पता ना खे कि आवाज़ कर साथ में कोड्स कौन कौन सा जाए या फिर कौन कौन सा के मैं धरबो हले जोमी गए, ठीक है दोस्त मन। तो खास करके ये वीडियो अपलोड मन कर लगे ना के बैकग्राउंड के ध्यान ना देवा दोस्त मन, काले अलग अलग आवाज़ आ सकेला। तो सबसे पहले मैं बता के लिए चाहूँगा तीन गो चीज़ बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है कि ये वीडियो लेसन में, और ये तीन गो चीज़ के रोल मैंने सीख गया हले रोल मैंने कोनो भी गाना गावा ये गाना कर साथ में कौन सा कोड जाई वो तोरे मैंने इजी तरीका से गाए के लिए या फिर पकड़े के लिए कौन सा एक दबा दस मन तीन चीज़, ठीक है ध्यान सुनवा। और तीन चीज़ में से एगो चीज़ है कि how to find scale, एक नंबर बात, ठीक है दोस्त मन। सबसे पहले हमरे के जाने कर दरकार आहे हमरे के स्केल कैसन खोजे ना सके दोस्त मन, ठीक है। लेकिन यदि एखन तक तोहरे मन के पता ना के कि कोड्स कैसन खोजे ना या फिर स्केल कैसन ढूंढल जाएला, तो रौरे मन के मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दी देबो, वहाँ से तोहरे मने देख लेबा कि स्केल कैसन ढूंढनी या फिर कोनो गाना पहले शुरू हो गया तो गाना कर कोड हमरे के पता ना के तो कोड के मैं कैसन खोजबो सेकर विषय में मैं वो वीडियो में डिस्क्रिप्शन में मैं दी देबो, वहाँ से देख लेबा दोस्त में, ठीक है। एक नंबर बात रहे उठो मके उके ज़्यादा एक्सप्लेन करे कर दरकार ना के। दुई नंबर बात फैमिली कोड्स दोस्त में, ठीक है। एक नंबर का रहे how to find scale, दूसरा है कि family code. Family code हमरे के पता है बहुत ही दरकार है दोस्त में, चाहे वो मेजर कर हो चाहे वो माइनर कोर हो, ठीक है, चाहे मेजर या फिर माइनर सब कर का है फैमिली कोड है या फिर ओकर रिलेशन कोड है। जैसे मैं ई मेजर धर लो, ई मेजर कर रिलेशन या फिर फैमिली कोड का है E major, D major, F sharp minor, C sharp minor, ठीक है, ओकर बाद में जी शार्प माइनर। तो इस प्रकार से कोनो भी कोड धारा ओकर रिलेशन कोड आए या फिर ओकर का है फैमिली कोड है दोस्त में, ठीक है। तो इकर से रोड मैंने का करा इकर भी डिस्क्रिप्शन बॉक्स में मैं दी देबो, तोरे मैंने वहाँ से देख लेबा मेजर कोड कर फैमिली, ठीक है, मेजर कोड का फैमिली कोड और ओकर बाद में माइनर कोड का फैमिली कोड दोस्त में, ठीक है। तो ये दुई का रोड मन लगन दे देबा, तोरे मैंने देख के वहाँ से सीख जाबा। तो पहला नंबर हमार का है how to find scale और ओकर बाद में सेकेंड आए major family code आए, ओकर बाद में तीसरा नंबर है कि सरगम, ठीक है दोस्त मन। हमरे के सरगम भी सीखे बहुत ही दरकार है। जैसन प्रकार से हमें मन म्यूजिक सीखेला या फिर गीत गावेला कोनो भी प्रकार का म्यूजिक सीखो पहले सबसे पहले हमरे के सरगम सीखे बहुत ही दरकार है दोस्त मन। और सरगम कर मैं ट्यूटोरियल ऑलरेडी बने चुको, चाहे वो मेजर कर हो चाहे वो माइनर कर हो दोस्त मन, ठीक है। तो तोरे मैंने सरगम भी सीख जबा, जैसन मैं ई मेजर से और मन के सरगम सिखाए के लिए जाए लगे स्ट्रिंग कर सरगम में बता दियो, पर कोड कर सरगम का हमरे के पता है। एगो एग्जांपल कर रूप में मैं बताई देख ले चाहूँ ना ई मेजर से, ठीक है। ई मेजर कर मैं रिलेशन कोड या फिर इधर फैमिली कोड का बता लो। ई मेजर कर A major, B major, F sharp minor, C sharp minor, G sharp minor, ठीक है दोस्त मन। तो इकरे ही मैं तोरे मन के इकरे कर बीच में एक कोड में मैं तोरे मन के सरगम खेल के देखा, ठीक है। ई मेजर हमरे कर बनी शा सा, ठीक है। ओकर बाद में बी मेजर हमार बनी रे, ठीक, रे सा रे, ठीक है। बी मेजर हमार रे बनलक। ओकर बाद में ई मेजर हमार फिर गा बने, ई मेजर फिर गा बने। ओकर बाद में ए मेजर हमार माँ बनी माँ। ओकर बाद में बी मेजर फिर हमार पा, ठीक, हमार बी मेजर पा बनी। ओकर बाद एफ शार्प माइनर हमार धा बनी धा। ओकर बाद में फिर बी मेजर हमार नी बनी। ओकर बाद में फिर ई मेजर सा बनी, ठीक है। देखिए खेलो पाली इस प्रकार से सा, बी मेजर रे रे, फिर ई मेजर गा, ए मेजर मा, बी मेजर पा, धा, एफ शार्प माइनर धा। ओकर बाद में फिर बी मेजर नी सा। ठीक है, मैं तनिकोन स्पीड में या फिर तनिकोन फास्ट में करके देगा ना सा सा रे गा मा पा धा नी सा, सा रे गा मा पा धा नी सा। तो दोस्तों मन इसी प्रकार से हर एक कोड में या फिर हर एक मेजर कोड में सरगम है। तो सरगम का साथ में मैं का करूँ हो गया, ठीक है दोस्त मन। तो इसने सरगम कोड और मैंने सीखे चाला आले मैं कर भी अलग ट्यूटोरियल बनाबो। तो इसन हर कोड में सरगम है दोस्त मन, जेकर और मन के सीखे कर दरकार है। इस सरगम कर आवाज़ कर साथ में सरगम है, जैसे मैं खुद देख के मनी सीखलो, मैं खुद खुज के कौन में सा है कौन में रा है, आवाज़ कर साथ पहचान के लगनी सा रे। ए मेजर में ए नहीं अलग, बी मेजर में आ, ठीक है। तो इसने ही आवाज़ के और मन के चिन्हे का है आवाज़ कर साथ में यीशु मेरा हाथ ना छोड़ेगा, ठीक है। यीशु मेरा हाथ ना, हमार कालक रे में अलग हमार ना ठो रे मल ना छोड़ेगा सा, ठीक है। इस प्रकार गाना कर साथ में हमरे के सरगम भी सीखे चाहिए। ये सरगम के हमरे मन सीख गिले हले आवाज़ कर साथ में हमरे के कोड के सन चेंज हो सके हमें जाने के पारो, ठीक है दोस्तों। इकर बहुत कोई कहे ना कि जैसन रिलेशन कोड देवल रहा है, जैसन ई कर बाद ए मेजर बी मेजर, तो उसने सेम नहीं जाए आवाज़ कर साथ में हमारे कोड को चेंज हो जाए। सही सा कर बाद में रे नहीं जाए, सा कर बाद में धा धा जाए सकेल, सा कर बाद में नी भी जाए सकेल, सा कर बाद में हाई वाला सा, सा हाई वाला सा भी जाए सकेल। तो दोस्त मन इस प्रकार से है दोस्त मन, ठीक है। तो हमरे के गाना में कोड खोजे के लगन या फिर गाना कालीन हले ऊपर साथ साथ में कोड चेंज करे के लगन, ये तीन गो चीज़ बहुत ही इंपॉर्टेंट है। पहला नंबर है स्केल किसन ढूंढो, ठीक है, how to find scale, या फिर हमें मैंने स्केल किसन ढूंढे के चाहिए। हमें गाना कर कोड पता ना, सबसे पहले कोनो जे भी गाना हमें मन गए ये तो ऊपर तो एगो स्केल ना स्केल है नहीं, चाहे वो मेजर हो चाहे माइनर हो, चाहे वो शायद ए मेजर हो सकेल ए माइनर भी हो सकेल, ठीक है। ओकर स्केल ढूंढ लेन पहले, ओकर बाद में हमें ऊपर फैमिली कोड पता है चाहिए, ठीक है दोस्त। फैमिली कोड पता ना है का हमरे मने गाना के बाजे सब नहीं सब और बाद थर्ड नंबर सरगम। इस सरगम भी हमरे मने के का करला आवाज़ की चिन्हे के लिए या फिर कोड के चिन्हे के लिए मदद करला दोस्त मन। वाले उनमें का सरगम सीखे के लिए चाह स्ट्रिंग कर नहीं बल्कि कोड्स कर सरगम, ठीक है। स्किन कर सरगम तो हमें मन बजे मेजर कर स्ट्रिंग सरगम रहे पर हमें मैंने किसी के लिए कोड कर सरगम, ठीक है। सा रे गा मा पा धा नी सा, ये अलग कोड। कोड का सरगम। दोस्त मन, ये तीन गो चीज बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है कि तोरे मैंने याद रखबा। ये जस्ट मैं तोर मन के इन्फॉर्मेशन का लोगन वीडियो को बना लो, 100% पूरा अच्छी तरीके से बताए लोगों से नहीं सकलो मैं, तो इके याद रखबा तो मैंने तोर लोगन बहुत ही आसान हो जाए। और नेक्स्ट वीडियो है हमारे क्रिसमस कर आए वाला है, तो और मैंने कमेंट करो और वीडियो में जरूर लान दोस्त मन। सो आज कर लो इतने ही, तो मैंने नेक्स्ट वीडियो का इंतजार करते रहा, तब तक कर लो जय मसीह, नमस्कार।